होरमा संगी बगरिन जोहार, जय धर्मेस। एंग्है ओन्टे नए ब्लॉग नू निम्है होरमर गही स्वागत रई। ई मानिम इन्ना नम्है आदिवासीर गही बारे नू इन्ना चर्चा ननोन। नीम इन्ना मेनके इन्ना नम्है आदिवासी आलर एका लेखा नम्है भाषा संस्कृतिन अम्बा लक्कर रअनर, अदी गही बारे नू बात ननोन। नीम दवले ती मेनके और एंग्है कत्था दव लग्गो तो नीम इन्ना लाइक, कमेंट, शेयर और चैनलन सब्सक्राइब जरूर ननके संगी बगरो। एरा संगी बगरो, इन्ना नाम आदिवासी कुँड़ुख़त हिकदत। इन्ना नम्है समाज, नम्है संस्कृति, नम्है इन्ना हुरमी चीज नन्ना आलर ती भिन्न रई। एन गर्व नन्दन का एंग्है जनम इन्ना आदिवासी समाज नू मंजा। क्योंकि नाम एरोत का नम्है समाज इवंदा दवले रई, नन्ना समाज ती बहुत ही दवले रई। क्योंकि नम्है समाज नू एरदत का नाम हुरमी चीज इन्ना दवले ती मनी और इन्ना हुरमी चीज इन्ना प्रकृति ती डायरेक्ट, प्रकृति ती एकदम पूरा जोड़रकी रई। इन्ना नाम आलत एरदत का पद्दा हेप्पा नू हुरमी आलो, हुरमी चीज इन्ना नाम ओन्ना मोख़ना नम्है हुरमी चीज नेचुरल, प्रकृति से रिलेटेड रई। नम्है आलर इन्ना इकला मांदर इन्ना मल बनचकी रहचा, इकला साइंस ई बग्गे डेवलप मा मंजकी रहचा, आ उल्ला नम्है आलर हुरमी चीजन अख़आ लगियर। लेकिन इन्ना नाम इन्ना ता चेड़ा जोखत पेल्लत, इन्ना आगे बरचकत, पढ़ा लिखा की इन्ना बअनर जब जते जते पढ़वा तते तते भड़वा, ई कत्था सही मना लगी। क्योंकि आलर इन्ना टुड़आ बचआ की आगे तरा बरनर और नौकरी चाकरी नन्नर, तो mummy, daddy, mummy, papa English language और मतलब कुँड़ुख़, एन कुँड़ुख़ मलदन बअना बेसे मन्नर और हिंदी नू कछनखरओर और अपना कत्थन अम्बते का लगनर। तो नमा गे इया चिंतन और मंथन नन्ना रई, नाम इन्ना आगे तरा बरओत, नम्है समाजन मल बछओत, तो बरना उल्ला बरना बेड़ा नम्है कत्था हुरमी मुंजरओ कालो। सेहे ले एन आयो बाबा भाई बहिन होरमर ती अर्जी नन्दन का तंगआ तंगआ ख़द्द ख़र्रारिन कुँड़ुख़ कछनखरआ गे इन्ना सिखाबआ। इन्ना नाम पद्दा नू इन्ना बअदत का ओन्टा एड़पा ती इन्ना, ओन्टा एड़पा ती, एड़पा मिलके इन्ना 10 गो एड़पा, 20 गो एड़पा मिलके ओन्टा टोला बनी और टोला बनअर की ओन्टे पद्दा बनी, अन्ने लेखम नाम और आदिम समाज बनी, तो अन्ने लेखा मानिम नाम एड़पा एड़पा नू नम्है कत्थन कछनखरओत, अपन ख़द्द ख़र्रर संगे, अपन होरमर संगे होले नम्है कत्था मानिम परदो। इन्ना नमा गे एड़पा तिम शुरू नन्ना रई। इन्ना बहुत आलर बअनर का एन कुँड़ुख़ कत्था बलदन। नाम होरमा आलत एरदत का नम्है आदिवासिर गही ई बग्गे मानिम कोहाँ कोहाँ ओहदा नू अंड़सनर की इन्ना समाज चलते मा कोहाँ ओहदा नू कानर, लेकिन अपना समाजन मोधरनर कानर। एन बआ चाहोन संगी बगरो, होरमारिन का नम्है समाजन नमा गे मल अम्बना, नाम एवंदे कोहाँ नू हूँ चेल कालोत, लेकिन नम्है अयंग कत्थन मल अम्बोत। क्योंकि होरमर ही सोच अलग अलग रई। बहुत आलर एंगन सपोर्ट हूँ ननोर और बहुत आलर मला हूँ। पर इन्ना बिड़दो आलर गही कत्थन नमा गे मल्ला मेन्ना और दव आलर गही कत्थन मेन्नर की इन्ना नमा गे आगे चलरना रई। और एन बआ बेद्दोन का संगी बगारिन, नम्है इन्ना समाज नू इन्ना बिफे गही उल्ला बहुत कोहाँ महबा मनी, बहुत कोहाँ परब लेखे नाम मनोत, क्योंकि नन्ना समाज एरदत का मानिम परदा लगी। इन्ना नाम एरोत का होरमा आलर तम्है तम्है एका एका उल्ला नू अर्जी बिनती नन्नर, अउला हुरमी चीजन अम्बर की ताम तम्है पूजा नू नन्नर। अन्ने लेखा नाम होरमा भाई बहिनरा मिलरआ की हर बिफे उल्ला नू सरना कालोत। हुरमी चीज अर्जी बिनती ननोत तो मानिम नाम हूँ उन्दुल उल्ला होरमर लेखे अमीर मनोत। बहुत कत्था रई संगी बगारो, लेकिन एन जोक कत्थन तेंगा लक्कर अदन। एंग्है कत्था दव लग्गो तो नीम मानिम कमेंट ननके और तेंगके का एन दव बाचकन मल दव। नमा गे नम्है समाजन परदा खेतिर गे एन्देर नन्ना लग्गो, इदिन हूँ नीम तेंगके। तो नम्है राजी अक्कुन ही ठितिर बितिर अज्जु इज्जु मना लक्की रई। अक्कुन हूँ नम्है आलर दौले ती परदा पोल्ला लगनर। नम्है आलर एका लेखे एरोत का नम्है झारखंड राजी नू, झारखंड इन्ना आजाद मन, झारखंड इन्ना अलग राजी बंचा। लेकिन ई झारखंड राजी नू नम्है आदिवासिर संगे अक्कुन हूँ शोषण मनते रई। का एरदत का एका लेखा बहरी ती आलर इन्ना नन्ना आलर बरचर ई राजी नू जमीन हेंदर की नम्है आदिवासिर गुस्तेम और अर्थ कोहाँ कोहाँ बिल्डिंग कमचर और बिजनेस नलख नना लगनर और नम्है स्थिति जस के तस रई। नम्है स्थिति अक्कुन और बदतर मना लक्की रई, क्योंकि नम्है आलत इन्द्रिम जतना पोल्दत, ढिबा ख़क्खरा अदिन ओना मोख़र की मुंजियर चिच्चर, तले अक्कुन स्थिति बहुत खराब मना लक्की रई। तो ई ओन्टा डंडी ही माध्यम ती एन डंडी पाड़ा लक्कदन और तिंके। एका तरती बरचर भैया रे, ई दिकु आलर भैया रे, बहरी आलर। एका तरती बरचर भैया रे, ई दिकु आलर भैया रे, बहरी आलर। हुरमिन बच्चा लगनर नाम गे झारखंड बनेचा। हुरमिन बच्चा लगनर नाम गे झारखंड बनेचा। दव लग्गो तो जरूर लाइक, कमेंट और शेयर और चैनल सब्सक्राइब ननके और होन हमारे धर्मेस। जोहार झारखंड।